केहू नइखे आइल। जब से बैठल बानी न केहू कुछ नइखे कहता ना कुछ बोलत। हम का करी कुछ समझ में नइखे आवत। दूल्हा दूल्हा हम देखबे ना कनी। केहो न अइसन लइका से शादी भइल हम दूल्हा अभी तकले ना देखनी। आ कहाँ दूल्हा बाड़न। उ रहतन त जरूर अइतन। हम ना देखनी हम कैसे शादी करलन जा हमर समझ में नइखे आवत। बियाह त कर लेनी कैसे रसम पूरा हुई बोल बाली उनके से जाके पूछतन। एगो तारा से बात पूछे के बा। कहला जा तो बियाह होइल बा हम एक से अकेले बानी। एगो तारा से हमरा के बात पूछे के बा। का जी घर में कोई नहीं के कैसे काम होला। कैसे काम होला। ये दादा ही होते चूँकि बड़न कौन काम पूछत हन हमारा से हमरा कन्फ्यूजन हो गई। कौन काम कैसन तू काम ना जानता लू। हाँ जी हम जाना तनी पर रौरा रौरा घर में क्यों नहीं खे का रौरा अकेले बानी। रौरा से हमार शादी भइल का। हाँ भर सकना के उ लोकल ह अगर अच्छा मतलब कि लंबा रहती हुआ के तो मत चिन्हिए जैती है हते चुके बानी है के का समझ में आवता। हे भगवान कुछ समझ में नहीं का पूछा तनी बोली। बिया तो हो गलब कला जाए सब सब दुआर घर तहले ह कुछ घटे हम ना देम तहा के। सच कहता नी रौरा बताई हते चुके बानी कहाँ से ले आई। पैसा ज्यादा रखे बनी। पैसा से का होई घर दुआर लेके का करम के रौरा से कुछ कबे ना करी। रौरा से हम कौन अपन दिल के बात कहम का कहम कैसे हम रहम हमरा कुछ समझ में नहीं आवत। हम तो बेहदा के पाप हम बोटरे आइल बानी कि हम का करे आइल बानी। लाजा न कैसे लहसुन पुला होला। अच्छा ठीक बा हम बतावत तनी रौरा के ठीक ना। हम बतावत तनी हमके देखी के तो द्वार पर चिल्लाता जाए। हे भगवान ही कौन हमरा के ही कौन हमरा के सजा दे दियला। हम ना सोचले रहनी कैसन लइका ले हमरा के बियाह होई। हमार बाबू माई कैसन हमार सब कोई घर परिवार कैसन धन प्रॉपर्टी पर शादी कर दियलन लइका ले हम का करम। ना सास ना ससुर ना गोतनी केहू ना ननद के करस अपन दिल के बात कहम। होती चुकी लइका ले अपन हम का कहम कैसे रहम। नया नहर आइल बनी कौन सजा हमरा के पाए खातिर देला जो बियाह कर देला जे कौन कसूर कइले रहनी। आज तक ले नैयर में अपन ऊंच नीच कदम ना उठैले रहनी। हम के ऐसन सजा हमरा के भगवान दे देला जे बाबूजी कौन हमरा के सजा भगवावत रह जा। आज तक ले हम आज के बाद कभी अपन नैयर में लात न डालम। इंसान के बेटी रही ना तो अपन ससुरा में जे मर जाए जी जाए बाकी नैयर में कभी ना लात डालम अपन कभी ना लात डालम। हती चुकी लइका ले का करी हम कुछ नहीं के समझ में आ। जा बाबूजी आज के बाद हमर मुंह ना देखब। कौन कसूर तारा से कइले रहनी का कइले रहनी कि हमरा कहती चुकी लइका से बियाह कर दिया। आज तक ले ऊंच नीच हम कदम ना डाल रहनी अपन तू हमरा की सजा दे दी हला। अरे हती चुकी बच्चा तो गोदी में खेलावल जाला। हती चुकी बच्चा तो देवर भी ना बन के उतना बात कर सकेला। तू पति के भेष में का कर दियला। बस हम पाप वाला काम कर
नहीं की कर सकत बाबूजी कभी ना। बस यही घर में अपन जान दे के भले हम मर जाता नहीं, बाकी हम तारा दुआरी पर कबो लात ना डालो, कबो ना तू हमरा के भुला जाए बाजी। जो हवा करबा कुछ बोला। आइए दादा क्या हो गया? कुछ बोला बोला हो कुछ बोला। आइए मुँह बोला कुछ बोला बोला कुछ बोला हो। आई दादा क्या हो गए? सब जहर पीने वाली बोल। आई दादा क्या हो गए? सब काटे दिलस का है ना खुद तो कहने को बोला दे सब काटे दिलस। आइए जहर आइए दादा क्या हो गलो कहने को बोला तो बिन ठीक रहलू सब काटे दिलस का। उसने आइए जहर पीने वाली गाँव के आदमी की बुला लिया।